अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। फुरफुरी नगरिया मा, हाय हाय हाय। अरे फुरफुरी नगरिया मा माते हे रेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। डॉक्टर झटका तोरे आरती उतारे, आरती उतारे। केमिकल वाले लड्डू तोला चढ़ावय गा, तोला चढ़ावय। अउ फेस म करे अर्थिंग अउ, हाय हाय हाय। अरे फेस म करे अर्थिंग अउ अर्थिंग म फेस। जय हो। जय जोहार संगवारी हो, आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल। अउ आप मन ला पता है, हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप जम्मो झन के बीच म मिलाते रहिथन, रूबरू कराते रहिथन। त संगवारी हो, आज हमर साथ म एक ऐसे लोक गायक है, ऐसे कलाकार हवय, जेकर मन के गाना ह पूरा छत्तीसगढ़ म गणेश चतुर्थी म बहुत ही धूम मचा देथे, जगह जगह सुने बर मिलथे। अउ आप मन ये गीत ला सुने होहव, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। तो एखर मन के जिन फेम सिंगर हवय लालू कुंभकार भैया अभी हमर मन साथ म बैठे हवय, तो इखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो अउ ये गीत ला कइसे मन ह रचना करिन हवय, अउ आप मन ये गीत ला काफी ही ज्यादा गणेश चतुर्थी म सुनथव, तो अभी गणेश चतुर्थी भी अवइयेच हवय, तो भैया जी मन से बातचीत करबो, कहाँ के रहने वाला है, कइसे ये गीत के रचना करिस हे। तो कुंभकार जी, आप मन के हमर चैनल म स्वागत है, अभिनंदन है, जय जोहार हवय आप मन के। मोर जम्मो मयारू भाई बहिनी संगी संगवारी मन ला लालू कुंभकार के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, तो भैया अभी हमर मन के तो गोठ बात ह सरलघा चलबे करही। हाँ। ओखर से पहले हमन ह एक आध गीत आप मन ह सुना देथे, तो फिर गोठ बात ला सरलघा आगू चलाते न अभी। तो जेन वो गाना है वाह रे मोटू पतलू, तो सबे सुनथे। हाँ। अभी अउ बढ़िया बढ़िया गाना है मोर, हाँ। जेला आदमी तक ज्यादा पहुँच नहीं पाए है, जैसे अभी टूरी के मुड़ म झउहा आए रिहिस हवय। अच्छा। मया के माचिस, हाँ। तैं अधी मैं पौआ, हाँ। मोर अम्मा के गोपी बहू, अच्छा। टेंगना केऊ, मोर चुंदी पाक जही का, तोर बिना, ऐसे बहुत बढ़िया बढ़िया गाना है। अच्छा। लालू कुंभकार सिंगिंग सॉन्ग के नाम से सर्च करिए तो मतलब मिल जाही आप। अच्छा, हाँ, तो एक आध गीत ला सुना रहिथे, फिर बाद में आप मन के जेन फेमस गीत है, एकर तो बाद में भी जिक्र करबो। ओकर से पहले आओ, एक आध गीत ला सुना रहिथे आप मन। बहुत बढ़िया गाना है एक ठो। अरे साथ निभाहूँ वो बन के साथिया महूँ, साथ निभाहूँ वो बन के साथिया महूँ। अरे बन जाना, बन जाना वो मोर अम्मा के गोपी बहू, तैं ह बन जाना, बन जाना रे मोर अम्मा के गोपी बहू। बहुत बढ़िया गाना है, बाकी यूट्यूब पे सुने में ना बहुत बढ़िया लगी है। अच्छा, हाँ भैया, बहुत ही सुघर जो आप मन ह घर घर देखे वाले जो धारावाहिक हवय, हाँ। गोपी बहू, एला लेके आप मन ह बनाए हव, काफी ही चर्चित हवय। तो वैसे आप मन ह कहाँ रहिथव, कौन सा आप मन के गांव पड़थे, आप मन ह बताथव दर्शक मन ला? संगी हो, मोर गांव करगी खुर्द राजवाड़ा गांव है। अच्छा। बहुत प्रसिद्ध गांव है। हाँ। कोटा ब्लॉक में पड़थे, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़। अच्छा। हाँ, उहें के रही हम। अच्छा, तो भैया, जैसे आप मन के अगर संगीत लाइन के बात करें, तो कैसे आप मन ह ये संगीत जगत से जुड़े हो, कतेक दिन हो चुके हे, अउ कैसे आप मन ला अचानक रुचि होइस हे? आप मन के परिवार में आपे मन ह पहली कलाकार होए हो कि कोनो अउ पुरखौती में रहिन हवय? अब रुचि के बात करी है भैया, तो रुचि ला तो भगवान हमर जन्मजात भीतरी में डार के भेजे है, समझे। अच्छा। रुचि के बात है। हाँ, हाँ। बचपन से ही गीत संगीत के प्रति बहुत ज्यादा लगाव रहिस हे। अच्छा। स्कूल भी में कुछ प्रोग्राम वगैरह होत रहिस ना, ते मैं वहाँ गात रहे हूँ, जेला काफी पसंद करत रहिस हे। अच्छा। वैसे मैं पहले हिंदी ही सुनत रहे हूँ ज्यादा। अच्छा। लेकिन भैया नील कमल के जब नवधा आइस ना, हाँ, हाँ। उस समय वाकई में छत्तीसगढ़ी के प्रति मोर इतना ललक, समर्पण हाँ, हाँ। बढ़ गए एकदम, मतलब इंटरेस्ट जग गए एकदम, मतलब कि नहीं, छत्तीसगढ़ी के प्रति दीवानगी मोर ओही समय ले बढ़िस हे। हालांकि मैं भैया लंग तो अभी भेंट मुलाकात नहीं होया आज तक, हाँ। लेकिन दिल से मैं ओला अपन गुरु मानथों नील कमल भैया ला। और रहीस कलाकारी के बात, हमर घर में तो वैसे कोई नहीं है ऐसे कलाकारी लाइन में नहीं रहिस हे। पहली मोरे ही प्रयास रहिस हे, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश, जेन ह भगवान की कृपा रहिस हे के पहली प्रयास में सफल हो गए। अच्छा, तो आप मन के जिन पहला रिकॉर्डिंग यही रहिस, यही गीत, यही एल्बम? हाँ, हाँ भैया, पहला रिकॉर्डिंग यही रहिस हे, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश, जेला आप मन के भरपूर मया अउ दुलार मिलिस। अच्छा, तो येला आप मन ह गा के सुना रहिथे, फिर अउ बात ला आगे बढ़ा रहिथे हमन ह। भैया। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। फुरफुरी नगरिया मा, हाय हाय हाय। अरे फुरफुरी नगरिया मा माते हे रेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। डॉक्टर झटका तोरे आरती उतारे, आरती उतारे। केमिकल वाले लड्डू तोला चढ़ावय गा, तोला चढ़ावय। अउ फेस म करे अर्थिंग अउ, हाय, हाय, हाय। अरे फेस म करे अर्थिंग अउ अर्थिंग म फेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। आगे हे, आए हे घसीटा राम जबड़ हे अजूबा, जबड़ हे अजूबा। कथे मोला हवय 20 साल के तजुर्बा, साल के तजुर्बा। हुड़ी बबा, हुड़ी बबा कहिके, हाय, हाय, हाय। अरे हुड़ी बबा, हुड़ी बबा कहिके मारत हे टेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। इंस्पेक्टर चिंगम जान ला कुदाए, चोरहा डान ला कुदाए, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल कहिके चिल्लाए, वो तो कहिके चिल्लाए। अउ मुड़ी म फोराए नरियर अउ, हाय, हाय, हाय। अरे मुड़ी म फोराए नरियर अउ हंसय खेस खेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश। ऐसे टाइप गाना जोड़े रहे भैया। जी, बहुत बढ़िया भैया, आप मन के जय हो गणेश। तो अगर आप मन के ये गीत के बात करत हन, तो कैसे आप मन ये कार्टून रहिस ओला लेके कैसे रचना करे हो? एखर से तो यही लगथे कि आप मन बहुत ही कार्टून ला देखत रहे हो। बिल्कुल भैया। तो बता रहिते एखर पीछे के कहानी ला आप मन ह दर्शक मन ला। बिल्कुल, बिल्कुल, मैं मोटू पतलू जेन धारावाहिक आथे ना, हाँ। मैं बहुत बड़े फैन हूँ। अच्छा। बचपन में भी देखत रहे हूँ, आज भी देखत हूँ, मतलब आज भी बहुत बढ़िया लगथे। अच्छा। मैं देखते देखत, देखते देखत वो गाना ला मतलब बना रहे हूँ, मतलब, हाँ। अच्छा। वो वीडियो देखते देखत ना, हाँ। पूरा एक एक ठो जितना लिखे हूँ, हाँ। वो कैरेक्टर ला देखते देखत पूरा मोर दिमाग में मतलब रचते गइसे, और अच्छा। गाना मतलब लिखते गए हूँ मैं, हाँ। अच्छा। अब वो गाना इतना अच्छा बनिसे, मतलब ना, उस समय तो हालांकि मोर स्थिति उतना नहीं रहिसे मैं रिकॉर्डिंग करवाऊँ कहिके, हाँ, हाँ। लेकिन गाना इतना जबरदस्त मोर खुद लगिस अपना आप ला एकदम, हाँ, हाँ। कि नहीं यार, चाहे जो भी हो, जैसे भी करके गाना मोर रिकॉर्ड करवाने है, नहीं करवाने है कहिके ना, अच्छा। मतलब घर वाले भी ला पता नहीं रहिसे भाई कि अच्छा। रिकॉर्डिंग करवाने तेला, हाँ। अच्छा। जब गाना चलिस ना, हाँ, हाँ। तब मोर घर वाले मन जानिस कि अरे गाना रिकॉर्डिंग करवाए है कहिके। अच्छा। हाँ। जी, बहुत ही सुग्घर भैया ये गीत है आप मन के, जेन ला खास करके छोटे लइका मन ह जो ये धारावाहिक कार्टून ला देखथे, उमन ह बहुत ज्यादा पसंद करथे आप मन के ये गीत ला। बहुत भैया। और ये तो पूरा छत्तीसगढ़ जगह जगह चलथे आप मन के अभी गणेश चतुर्थी में। तो भैया जैसे आप मन ह, ये हो गया आप मन के पहला रिकॉर्डिंग, एखर बाद अउ कतेक सारा आप मन के गाना भी आ चुके हैं दर्शक मन के बीच में, बता रहिते कतेक रिकॉर्डिंग करवा चुके हैं? अभी अब तक मोर ज्यादा नहीं, 11वां गाना दे अभी आजे डलिस हेवय, जबड़ मुसवा। संगवारी हो, बहुत बढ़िया गाना हेवय जबड़ मुसवा, आजे आइसे एसबी म्यूजिक में। अच्छा। देखिए, बहुत सुंदर गाना अच्छा, है। एला भी थोड़ा गुनगुना देते थोड़ा। अरे जबड़ मुसवा, जेमा गणपति बिराजे, जबड़ मुसवा, जबड़ मुसवा, जेमा गणपति बिराजे, जबड़ मुसवा, जबड़ मुसवा भैया, जबड़ मुसवा, वो दीदी जबड़ मुसवा, जबड़ मुसवा भैया, जबड़ मुसवा, संगी जबड़ मुसवा, ये दे जबड़ मुसवा, जेमा गणपति बिराजे, जबड़ मुसवा। एखर अंतरा भी हे भाई। अच्छा। मुसवा के दाई कथे बजा डीजे बाजा जी, बजा डीजे बाजा। ददा एती भोले बाबा संग कस के खींचे गांजा जी, कस के खींचे गांजा। अरे लॉकडाउन खुल गे तोला, अरे लॉकडाउन खुल गे तोला, नइये का पता मुसवा, नइये का पता। जबड़ मुसवा, ये दे जबड़ मुसवा, जेमा गणपति बिराजे, जबड़ मुसवा। मुसवा के बहिनी सिलाय गणपति बर लहंगा जी, गणपति बर लहंगा। भाई कथे कइसे करंव, तेल होगे महंगा जी, तेल होगे महंगा। अउ लड्डू तैं चढ़ाबे नहीं, अरे लड्डू तैं चढ़ाबे नहीं, मोला तैं बता मुसवा, मोला तैं बता। जबड़ मुसुआ, ये दे जबड़ मुसुआ, जेमा गणपति विराजे, जबड़ मुसुआ। मुसुआ के सास बइठे धान चाउर खाके जी, धान चाउर खाके। मुसुआ के ससुर कूदे मेछा ल अटिया के जी, मेछा ल अटिया के। अउ मुसुआ के बाई कथे, अउ मुसुआ के बाई कथे, खीरा लेके आ मोर बर, खीरा लेके आ। जबड़ मुसुआ, ये दे जबड़ मुसुआ, जेमा गणपति विराजे, जबड़ मुसुआ। अइसे टाइप के गाना बनाए हंव, बहुत बढ़िया हे, साज बाज के साथ ना। अच्छा। आप मन ला बहुत अच्छा लगही। हाँ, बहुत ही बढ़िया भैया, आप मन के गीत में एक हास्य, एक कॉमेडी नजर आथे, मतलब बहुत ही सुघर। मोर जितना भी गाना हे भैया, सब में कॉमेडी पाबे। अच्छा। वो जैसे तैं अधि मैं पौआ, हाँ। मया के माचिस, हाँ। मया के माचिस बहुत सुंदर गाना हे, एक ठो बहुत बढ़िया पद हे ओमा। हाँ। अरे आँखी के चश्मा करथे बस मा, सेल्फी लेथे चटक के रे, अइसे लगे अमली के परेतिन झूलथे उल्टा लटक के रे, अइसे लगे अमली के परेतिन झूलथे उल्टा लटक के रे। बहुत अच्छा अच्छा पद हे भाई, अच्छा। ये गाना में हे। बाकी सब गाना मोर, सब गाना में कॉमेडी वाले पद मिलही मोला। अच्छा। जैसे वो तैं अधि मैं पौआ में हे, मोला चाय पिया दे गा, नइये मोर घर छट्ठी वो, मोर बात ला सुन लेना, अरे मैं हा जावत हूँ भट्ठी वो। ऐसे टाइप के बहुत बढ़िया। अच्छा, बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन के जतेक भी रचना हे, सब कॉमेडी से भरपूर पूरा हवय। कॉमेडी गाना हे। अच्छा, जैसे आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा के बात करें, त कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई होए हे? मैं भैया बीए फर्स्ट ईयर तक करे हंव। अच्छा। एक साल कॉलेज करे के बाद, मतलब, मन ह दूसर तरफ लग गिस हे कुछ अउ करे के। हाँ। तो बीए फर्स्ट ईयर करे के बाद में हम अपन अगला स्टेप में आना शुरू करे हन, मतलब, नया जिंदगी, मतलब, हाँ। अच्छा। तो गीत संगीत वगैरह सब में सम्मिलित हे मोर। अच्छा। मतलब, अलग से, मतलब, जॉब हे कि, हाँ। कुछ भी करना हे, जॉब भी करे हंव, बिग बाजार वगैरह में भी जॉब करे हंव बने दिले। ओकर बाद शादी के बाद, हाँ। फिर यहाँ अपन घर में अपन काम करत हंव, साथ ही गाना बजाना अपन चलत हे। अच्छा। हाँ। अउ घर परिवार में कौन कौन हे, कैसे आप मन के परिवार के आप मन ला सहयोग मिलिस हे, बता रहिते हो आप मन? हाँ, घर परिवार में तो हमर पिताजी हे, अम्मा हे, मोर नानी हेवय, मोर तीन झिन बघवा हेवय। अच्छा। अउ सहयोग तो बताया ना, जैसे रिकॉर्डिंग करवाए हंव तो ऐसे सपोर्ट नहीं कि पहले ही बताते हंव ना, हाँ। मोला रिकॉर्डिंग करवाना हे कहिके, हाँ। तो कोई सपोर्ट नहीं करतिस। हाँ। लेकिन मैं बिना बताए रिकॉर्डिंग करवाया, गाना चलिस, सब सुनथे कि हाँ दे, गाय तेना फलनिया के बेटा हे, फलनवा के आदमी हे, के फलनवा के पापा हे, के बेटा हे, जो भी करके ना, हाँ। तो सबके थोड़ा फीलिंग आ जाथे ऐसे करके, हाँ, हाँ। तो अब कोई ये नहीं, अब बढ़िया सपोर्ट करथे सब झन, हाँ। अच्छा। तो जैसे अभी आप मन ये संगीत लाइन में आ चुके हो, तो आगे कुछ अउ स्पेशल सोचे हो, कुछ करना ऐसे करके? अब स्पेशल का भी अपन प्रयास ही करत रहथन हमर, हाँ। हाँ, प्रयास ही कर सकत हन, का कर सकन, बाकी तो जनता जनार्दन के इच्छा रहथे। अच्छा। है ना? हाँ। और जैसे आप मन के भी पार्टी चलथे, का नाम से पार्टी चलात हव, कतेक सारा प्रोग्राम कर ले हव, बताते हो आप मन? मोर इसे मोटू पतलू इंस्ट्रूमेंटल ग्रुप के नाम से ही चलथे। हाँ। त अभी तो 10-12 ठो प्रोग्राम करे हन, यूट्यूब में उपलब्ध हे भाई। अच्छा। हाँ, ऑर्केस्ट्रा पार्टी भी करथन, सबले ज्यादा जगराता हम ज्यादा करथन। अच्छा। हाँ, ऑर्केस्ट्रा भी मिल गए तो खूब वो भी करथन हमन, हाँ। अच्छा, तो जैसे अभी आप मन ह प्रोग्राम भी करथव, रेगुलर ये करते रहिथव, तो जैसे आप मन ह अपन से बड़े बड़े कोई कलाकार हो, ओखर मन के आप मन ह अनुसरण करत हो, तो ओखर गीत मन ला जैसे सुनथव, अपन प्रेरणा स्रोत आप कोन मन ला मानथव? मैं हा संगीत प्रेमी भैया। अच्छा। कोनो कलाकार रहे, हाँ। गीत संगीत बढ़िया हर चीज ना, हाँ। सब गीत ला मैं बराबर अहमियत देथव। माँ सरस्वती के, मतलब, जेखर कंठ में बिराजे हे, जेखर ताल म, सुर म, जेन म सरस्वती मैया के वास, मैं सबके सादर सादर प्रणाम करथव, इज्जत करथव। कला प्रेमी हूँ, जितना भी अच्छा अच्छा गाना आथे, मैं सब ला सुनथव। सिर्फ गवैया नहीं, मैं सुनैया भी हूँ गीत संगीत के, खासकर छत्तीसगढ़ी संगीत के। अच्छा, तो भैया, जैसे आप मन ह रिकॉर्डिंग करवाए, तो का आप मन ला लगत रहिस कि मोर गाना ह चल जाही, जो फर्स्ट रिकॉर्डिंग रहिस हे ये ह? अउ जैसे आप मन ह अब संगीत लाइन में आ चुके हो, आप मन के गीत संगीत ला दुनिया भर सुनत हवय, तो कैसे लगथे आप मन ला ये संगीत लाइन में आके हो? अब मैं हा संगीत लाइन में तो पहली मैं हा ऐसे सोच के नहीं करे कि मतलब बहुत बड़े स्टार बनना हे, इस टाइप के नहीं रहिसे। सिर्फ गाना के भाव ऐसे रहिसे कि मतलब ना कि नहीं, कइसनो करके गाना ला करवाना है, बाकी मैं का होही, कैसे होही, इसना कुछ नहीं सोच रहे हूँ। अच्छा। लेकिन गाना चले के बाद सब डहर ले, जब वो मध्य प्रदेश ले फोन आही, एती बर वो उत्तर प्रदेश तक ले फोन आथे। अच्छा। हाँ, उड़ीसा ले भी फोन आही, वह छत्तीसगढ़ सब डहर फोन आथे ना, हाँ, हाँ। तो अपन आप में थोड़ा लगथे कि हाँ, मतलब मैं भी कुछ भगवान मोला स्पेशल बना के भेजे हवय, जेला मैं बरकरार रखूँ कहिके ना प्रयास करत रहथँव भैया। अच्छा। और बहुत ही वाकई में गौरवान्वित महसूस करत हूँ अपने लाइन में आके। और अच्छा। निश्चित ही बहुत बढ़िया लगत हे। अच्छा, त जतेक भी दर्शक हे, जैसे आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, आप मन ला देखत हे, ओखर मन से अउ कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देहा, कुछ अपील करहा। संगवारी हो, अब मैं हा बहुत बड़े कलाकार तो नो हों, आपे मन के लइका हों, आपे मन के संगी संगवारी हों, टिकी टाकर चलत हों, आप मन के अंगठी ल पकड़ के मोला चलना है, आपे मन रद्दा देखाहू त इसने चलहूँ भाई, है ना। अपन प्रयास आप मन के लिए भरपूर करत हों, बहुत बढ़िया बढ़िया गाना आए हे, अउ सोचता हूँ भी कि अच्छा आपके लिए, दर्शक के लिए कुछ अच्छा ही करौं हर बार। हर गाना रचे के समय मोर दिमाग में ऐसे रथे, मोर दर्शक सब झिन बर बने गाना है, हाँ। सब झिन बर बने, ऐसे टाइप के गाना रचना करे हों। तो यूट्यूब में आप मन जाके देख सकत हो, भरपूर अपन मया दुलार दहू। बहुत बढ़िया भैया, तो आप मन से हमन ह विदा लेबो, ओखर से पहले एक आध गीत अउ आप मन ह हमर चैनल के फरमाइश है कि आप मन ह सुना दे रहिते, फिर आप मन से हमन ह विदा ले रहिते। अरे आँखी म आँखी ला डार के टूरी मया के माचिस मार के, आँखी म आँखी ला डार के टूरी मया के माचिस मार के, अरे आगी लगा दिही का रे दिल म, आगी लगा दिही का रे, आगी लगा दिही का रे दिल म, आगी लगा दिही का रे। एक ठे अउ गाना है। हाँ। अरे टेंगना के उमिर कलपड़हिना के कांटा म जीव थर्राए रे, टेंगना के उमिर कलपड़हिना के कांटा म जीव थर्राए, त फेर बने रहय मोर संवाली रे दद्दू, कांटा खूंटी नइ जनाए रे, बने रहय मोर संवाली रे बुद्धू, मोला बिकट मिठाए। एक ठो बढ़िया एक महीना पहले गाना रहिसे। हाँ। एती ले टिच, ओती ले टिच, टूरी कहय जल्दी फोटो ला खींच, अउ मुहूँ ला फारे अकउहा रे, हाय। काल के सेल्फी लेवइया टूरी आज मुड़ी म बोहे झउहा रे, काल के सेल्फी लेवइया टूरी आज मुड़ी म बोहे झउहा रे। ऐसे बहुत गाना हे भाई। अच्छा, बहुत बढ़िया भैया, आप मन के ये रचना मन ह कॉमेडी से भरपूर है और एक रियल लाइफ में जो घटित हे, एला लेके आप मन ह रचना करे हे। बहुत ही धारावाहिक और पारंपरिक गीत है, जेन ला अपन घर परिवार सबके बीच में लोगन मन ह सुन सकत हवय। हाँ। और भैया, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद जो आप मन हमर चैनल में पधारे हो और आप मन के जेन संगीत के सफर रहिसे, कहाँ से शुरुआत करे हो, आप मन अपन जुबानी हमर जम्मो दर्शक मन के बीच में रखे हो। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ संगी संगवारी मन ला। जी, तो संगवारी हो, हमर साथ में रहिन हे लालू कुमकार, वाह रे मोटू पतलू, बइठा रे गणेश फेम सिंगर रहिन हवय, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करे हवन। तो आप मन ह हमर चैनल म नवा हो तो सब्सक्राइब कर ले हव, काबर के हम ऐसे ही नवा जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच म रूबरू कराते रहिथन। तो चलो फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ, अइसने ही गोठ बात करते हुए। त आप जम्मो झन ला जय जोहार। वाह रे मोटू पतलू बइठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बइठा रे गणेश, फुरफुरी नगरिया म, हाय, हाय, हाय। अरे फुरफुरी नगरिया म माते हे रेस, जय हो गणेश। अरे वाह रे मोटू पतलू बइठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बइठा रे गणेश। डॉक्टर झटका तोरे आरती उतारे, आरती उतारे। केमिकल वाले लड्डू तोला चढ़ावय गा, तोला चढ़ावय। अउ फेस म करे अर्थिंग अउ, हाय, हाय, हाय। अरे फेस म करे अर्थिंग अउ, अर्थिंग म फेस। जय हो गणेश।